औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मिडल स्कूल रंग वर्नोक 6वीं जमात हंद टोट तो शूबन बच्चे कड़न पन किताब यथ किताब नाव कशिर किताब तो सबक कड़न हवा युस सफ़ा नंबर 30 पे मौजूद सबक नंबर 4 हवा। बच्चों हवा मे उम्मीद तुम पन किताब कड़म तो सबकस पे वतमित हवा चैनुन सुत छठ ससर बस्तूर ऑक्सीजन तो अंग। हवा वुचित हेकान अत न कह रंग तो न कह मुश्क तुझ पता अम अपोज हवा चैनान। हवा वरई जिंद रोजुन नामुमकिन। सूत रेत काल येल सुत हवा डलान सह खुश करान तथ खुश हवा वनान। युस हवा वस तो जोर सान पक सह गो वाव। सर्द तो तेज हवास वनान छठ। गर्मस मज येल न हवा डलान दम ह्यू गचान तो ٲرق फटान तथ हालतस वनान ससर। युस हवा बड़ जोर शोर पक सह गो वाव तूफान। वाव तूफान मकानन पछन वड़वान दारन दरवाजन टासरारे तुलान तो कुल मूलो कड़ान। हवास ताकत तो जोर ते। फुटबॉल हंदिस अंदरमिस बस्तूरस येल हवा बरने यवान सह गबान। अमुक मतलब गो ছোरि बस्तूर ओस लोत तो हवोक वजन सत गो बियूत। बच्चों आज पढ़ो उती ताई तो बे पढ़ो ताकि तुह रोजे सबक याद। हवा चैनुन सुत छठ सूत छठ ससर बस्तूर ऑक्सीजन तो अंग। हवा वुचित हेकान तो अत न कह रंग तो न कह मुश्क अम अपोज हवा चैनान। हवा वरई जिंद रोजुन नामुमकिन। सूत रेत काल येल सुत हवा डालान सह खुश करान तथ खुश हवा वनान। युस हवा वस तो जोर सान पक सह गो वाव। सर्द तो तेज हवास वनान छठ। गर्मस मज येल न हवा डल दम ह्यू गचान तो ٲرق फटान तथ हालतस वनान ससर। युस हवा बड़ जोर तो शोर पक सह गो वाव तूफान। वाव तूफान मकानन पछन वड़वान दारन दरवाजन टासरारे तुलान तो कुल मूलो कड़ान। हवास ताकत तो वजन ते। फुटबॉल हंदिस अंदरमिस बस्तूरस येल हवा बरने यवान सह गबान। अमुक मतलब गो ছোरि बस्तूर ओस लोत तो हवोक वजन सत गो बियूत। सबक नंबर 4 हवा युस उम्मीद तुह यह सबक जहनस मज आमुत तो यस बच्चस मुश्किलात कशिर पढ़नस मज सह थी बे ख्याल तो बे अकि फिर पढ़ बह तिकज यह सबक गो तुह बेहतर तरीक सान याद।
ژینُن، سوٚت، ژھٹھ، سٕسر، بستوٗر، آکسیجن، انگ۔ ہوا چھِنہٕ أسۍ وٕچھِتھ ہٮ۪کان، اَتھ نہٕ چھِ کانٛہہ رنٛگ تہٕ نہٕ کانٛہہ مُشک۔ اَمہِ اَپوٚز ہوا چھِ أسۍ ژینان، ہوا ورٲے زِنٛدٕ روزُن چھُ نامُمکِن۔ سونٛتھ تہٕ رٮ۪تہٕ کالہِ ییٚلہِ سوٚت ہوا ڈالان چھُ سُہ چھُ اَسہِ خۄش کران، تَتھ چھِ خۄش ہوا وَنان۔ یُس ہوا ؤسۍ تہٕ زورٕ سان پَکہِ سُہ گوٚو واو۔ سرد تہٕ تیز ہواہَس چھِ وَنان ژھٹھ۔ گرمس منٛز ییٚلہِ نہٕ ہوا ڈلہِ، دم ہیوٗ چھُ گژھان تہٕ ٲرکھ چھِ پھٹان، اَتھ حالتس چھِ وَنان سٕسر۔ یُس ہوا بڑٕ زورٕ شورٕ پَکہِ سُہ گوٚو واوٕ طوٗفان۔ واوٕ طوٗفان چھُ مکانن، پشن وٕڑواوان، دارٮ۪ن دروازن ٹاسہٕ رارے تُلان تہٕ کُلٮ۪ن موٗلہٕ کڑان۔ ہوہَس چھِ طاقت تہِ تہٕ وزن تہِ۔ فُٹ بالہِ ہِنٛدِس أنٛدرِمِس بستوٗرس ییٚلہِ ہوا برنہٕ یِوان چھُ سُہ چھُ گۄبان۔ اَمیُک مطلب گوٚو ژھوٚرُے بستوٗر اوس لوٚت تہٕ ہوہُک وزنہٕ سۭتۍ گوٚو بیوٗد گوٚو وزن دار۔ وآخر دعوانا الحمدُللہ رب العالمین۔